वही मैं ले गया था तेरे बलवा अड्डे पे ही। आजा, बैठ। तो चाचा, खंडेरावपरी पे। खंडेरावपरी पे। या भाई उड़े ते माफी मांग ले है। अच्छा। और वो माफी मांगे है जब हाथ जोड़ के, के कहे उसने, अक स्वामी, मन्ने तो माफ कर दे, पिया भी तू है, तेरा मेरा इब ब्याह नहीं होया, इब होगा। आज तो माफी दे दे मन्ने। अर मेरे गेल चाल। बोला, ना, मैं के करूँगा उड़े? ना, चलना पड़ेगा। देखे हाथ जोड़ के पायां में लोट गई, गलती माफ करो मेरी, इंद्र राजा की पड़ी कैद में या खंडेराव बहू तेरी, खंडेराव बहू तेरी। 18 साल बीत गए सजन, ओहो। मन्ने रोज शाम ने जाणा हो, इंद्र के खाड़े में जाके नाच नाच के गाणा हो। देख नीच जुन जिन की बीर नाचती गाती ना। देखे उठ सवेरे 4 बजे सी, 4 घड़ी तक नहाणा हो। इंद्र राजा मन्ने ऑर्डर दे दे, जब किते वापिस आणा हो, जब किते वापिस आणा हो। देखे इंद्र राजा मन्ने बहू बणा लेगा ते, इंद्र राजा मन्ने बहू बणा ले, हो जाएगी डूबा ढेरी। इंद्र राजा की पड़ी, हाँ, इंद्र राजा की कैद में खंडेराव बहू तेरी। यार, चाचा भतीजा गाना भी गिर रहा है। चाचा, ये गाणी है ना, जो मैंने सुनी है। वही है। रणबीर बड़वासनिया पे सुनी, एक बार राजस्थान की लेडी। अरे, सही सुना है तू। 1500, 1400 योजन का रास्ता। और आपने कही है 18 साल तक। हाँ, बीत गए मन्ने। हाँ। न्यू है यार। या देख, न्यू क्यों, तू इब सोच ले ने, इस पाड़े ना खुल जाएंगी तेरी। अच्छा, मैं 18 साल बीत गए। हाँ। मन्ने रोज शाम ने जाणा हो, हाँ, हाँ। इंद्र के खाड़े में जाकर नाच नाच के गाणा हो, 4 बजे से उठ के जिब जा किते नहाणा हो, 4 घड़ी तक नहाणा हो। इंद्र राजा मन्ने ऑर्डर दे दे, जिब किते वापिस आणा हो। आणा हो। इंद्र काफी उल्टे कर रखे इन गाणियां ने। इंद्र राजा मन्ने बहू बणा लेगा। तेरा जची, कौन जची? हाँ। वो भाई रोए जाग ले, हाँ। इंद्र राजा मन्ने बहू बणा लेगा तो हो जाएगी डूबा ढेरी। डूबा ढेरी। आपने मांगे धोरै सुणी है? ओ अरे, ऊं के करण करूं था, मैं उड़ लाऊं था तेरे के। अच्छा, अच्छा, सीधम सीध सुण रखी है। सीधम सीध सुण रखी है सांग। फिर हम गलत, तू सच्चा। बताओ, मैं के करां इस बात का? न्याय ना हो यू। हाँ। मैं तो कहूँ, मैं तो उड़े उड़े खड़्या हूँ, कोन्या बदलदी। और तू भी उड़े खड़्या है, कोन्या बदलदी। मार्केट से, मार्केट ते न्यारा तू किस जागा? ठीक बात। और मैं जाया जुया सूं, मैं इसमें आऊंगा क्यूकर? 100 भुंड्या ने एक अच्छा झूठा कर दिया। 1500 दो में कहे हैं, 1500 योजन, 1500 योजन कर रहे, दो मान गए, मान गए तेरी बात। नहीं, नहीं, तो एक मिले। करीब के सलाह हुई तेरी। इब दूसरी ले ले, ठीक हो गया। ठीक हो गया। हाँ। देखिए, 1500 योजन का रास्ता, थक जा सूं आती जाती। कदे भाई सुरेश सुणन आळो, अरे भाई चैनल आळे तुम भी सुण लो, कदे इसने छोटी ही बात मानते हो। अक 1500 योजन के हो सैं, कोई 1400 कहे, अरे कोई किम्मे कहे, कोई किम्मे कहे। आज इस बात ने ज्ञान में धर लो। 1400 योजन का रास्ता, योजन बीते हैं उसने, हाँ। वह थके है आती जाती कि 1515 परी लंबर का खाड़ा इंद्र का है। अच्छा, अच्छा। वो है यू 1500 योजन। अच्छा, और अच्छा, वो नहीं सही यू। हाँ, हाँ। और 1500 योजन का रास्ता, थक जा सूं आती जाती। 12 अध्याय। तो के 12 सूर्य तपे रस्ते में, हवा लगे ताती ताती, हवा लगे ताती ताती, उन मर्दां का के जीणा, उन मर्दां का के जीणा, जिसकी बहू फिरे नाचती गाती। एडी के सर लाणा हो सै, कित रहेंगे घूंघट गाती, बता कड़े डट घूंघट गाती। मेरी माता ने जुल्म करी। मेरी माता ते न्यू डूबी। डूबी, जुल्म नहीं। हैं? मेरी माता ते न्यू डूबी, डूबी। मैं मीठे के लालच गेरी। खांडेराव है। परी। इंद्र राजा की पड़ी कैद में, खांडेराव बहू तेरी। या रागनी है न्यू भाई। आज इसका कोरस भी हो गया। अरे ये सुनने वाले भी। अच्छा, जुल्म की बजाय डूबना है। डूबना है। मेरी डूब गई है जननी भी, मैं मीठे के लालच गेरी। सुन गया भाइयो, मेरी जननी भी डूब गई, मैं मीठे के लालच गेरी। इंद्र राजा की पड़ी कैद में, खांडेराव बहू तेरी। तू सोचे मेरा ब्याह हो गया। तू सोचे मेरा ब्याह हो रहा से ना, और करणा बाकी रह रहा से मेरे नां का। ओहो, चाचा। तेरे सिर पे मौड़ धरणा बाकी रह रहा से। दुख कुछ ते भर गया सुरेश का पेटा रे, सुननियो, कुछ ते आज भर गया सुरेश का पेटा, थारा कुछ भरणा बाकी रह रहा से। ये दिन आगे मरते मरते हमने तो बस कुल मरणा है बाकी रह रहा से, मरणा बाकी रह रहा से। दुख जान काढ़ के मुट्ठी के मां, या जान काढ़ के इस मुट्ठी के मां, तू ले रहा के मैं ले रही। इंद्र राजा की पड़ी कैद में, खांडेराव बहू तेरी, खांडेराव बहू तेरी। हाथ जोड़े पायां में लोट गई, एक गलती माफ करो मेरी। इंद्र राजा की कैद पड़ी से या खांडेराव बहू तेरी। छोरा को कोना मानता भाई, मैं मानू हूँ। इंद्र राजा की कैद पड़ी से या खांडेराव बहू तेरी। के करां भाई, मुश्किल हो जाए। इंद्र राजा के खांडेराव बहू पड़ी कैद तेरी। मेरा क्यूकर कह दे। मैं तो न्यू कहूँ, इंद्र राजा की पड़ी कैद में खांडेराव बहू तेरी। अच्छा, न्यू है। हाँ, कति सीधा है। ये म्हारा आले रोल कर रहे हैं। हाँ। लक्ष्मी चंद के सा गावणिया। श्री लक्ष्मी चंद के सा गावणिया, और कोई भी ना से। 20 साल हुए सांग करते ने उसके सा गावणिया। के है? न्यू से मुँह बावणिया ना से, सत का सांग करया कर वो। न्यू बावणिया ना से, न्यू शर्मावणिया ना से, साची बात बखत पे कह दे, कति घबरावणिया ना से वो, कति घबरावणिया ना से। मांगे राम मेरी कैद छुटा ले, श्री मांगे राम मेरी कैद छुटा ले। इब हो ली ये तेरी बात भतेरी, इंद्र राजा की कैद पड़ी से वा खांडेराव बहू तेरी, खांडेराव बहू तेरी। शुद्ध कर दिया। शुद्ध कर दिया भाई। बिरती सुनानी पड़ेगी भाई, बड़वासणिया सी। हाँ, शुद्ध कर दिया भाई यार। चाचा ही सुन के न गा लिए भाई। हाँ, गा लिए भाई म्हारी सुन के, और के करेगा, शुद्ध करी जा दिया। के करां, घणी है, को बदूरी है। चाचा, आधे तो तन्ने शुद्ध माने हैं, क्यों सुन ली उनकी? उनकी मार्केट तेज है ने, घणी है गाँव है। हाँ, अरे भी या जो न्यू माने बूढ़ा काम का ने मुँह भाग्या। हाँ, हाँ, इसने तो खैर तू समझा देगा इन्हें। कोन्या कहूँ, ये तो फिर मन्ने पूछ लेंगे और मैं इनका पेटा भर दूंगा, फिर तो न्यू करेंगे, अच्छा, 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 अच्छा। सही है। एक बार न्यू कहूंगा, 80 बरस टाइट मैं दे रहा हूँ, के मुँह बा रहा तू? मैं उसका तो रह रहा हूँ। में शुरू करे हैं, 1500 योजन, 1500 योजन। हाँ, दोबारा तो आने का मतलब है नहीं, मेरा तो ये बाड़ा शक हो गया होगा तेरे, पक्का हो गया कि नहीं? हाँ, ये दूर हो गया। फिर दूर कर इस शक ने सुसरे के नहीं, जब तेरा चाचा बैठा तने के सोच से। हाँ। वो के छोटू बामण बरगे भी उलझे पड़े थे, बोला, वो संभल का पेड़ न्यू, अरे बेटी चोद उसका डोडे लाग गया ना, उसकी ऊन बण्या रहा, बस्तर बण्या करे, क्यों उलझ रहा हांडे? तेरा उस दिन नहीं सोची, बस चाचा है कि मैं तेरी बेबे के दे दूं, देख ले, कंधे कह दिया, अरे संभल का पेड़ हो, और उसका डोडे लागेंगे। और वो रुई काट के ना बस्तर बना जाया करे, वो बिस्तर गोल हो रहा है। अच्छा, ये उसमें था, मांगेराम का भजन था एक, संभल। संभल। बेरा ना मन किसका था, मेरे याद को नहीं। और उसका पूरा प्रश्न कर दिया, मैं कोई तन टोक दिया, मेरे दुरा जी। न्यू के न्यू टोकण जाएंगे मेरे। अच्छा भाई, आगे प्रेमियों, खांडेराव अपने उस वीर विक्रमाजीत ने पति मान के अर जमा साफ दिल करके न्यू कहे, साजन मेरे गेल चाल ना, मैं मर जाएगी। हाँ। अरे मेरी कैद छुटा ले, देख बहुत दिन हो रही, 18 साल हो गए मन्ने कैद में पड़ी ने। छोटी बात कोन्या या। 18 साल की जाऊं हूँ मैं उड़े। हाँ। अरे मन्ने छुटा। देखे, मैं तो बंधन में हूँ, मैं तो वेतन पे हूँ, मैं तो उसके वचना में हूँ। हाँ। तू छुटा क्यूकर ए? और ये ठाडी बला तै मैं क्यूकर छुटाऊंगा? घणी भुंडी ठाडी बला तै पाला गेर रही है। हाँ। अर एक बात और, उसने तू गुजर जाए न्यू ना कहिए, अक यू तेरा पोता है, तू इसका दादा है। हाँ, हाँ। यू भी पलेटा लाणा होगा तने। हाँ। ना बोला, मैं तेरे बिना कोन्या बोलूं। बोला, बोलिए ना तू। जी सा लिए मन्ने भी वा इंद्रपुरी नगरी देखण दिए। हाँ, इशारा करे है। इशारा करे रे। दोनों जां सैं हंस के। इब शाम ने नाचण जा कर दी वा तो। और उस दिन तड़के हाँ। सारे उड़े को छीदा छड़ा था, वो तो सांझ ने इकट्ठे हुए थे। हाँ। वो सारे देख के न्यू हैरान हो गए, जिनसे ड्यूटी थी उड़े की आज। अजय भी जी आज पहले पूरी न्यू क्यूकर ए। अक बस आज तुम अपना कर ल्यो इंतजाम, म्हारा तो बिस्तर गोल हाड़े थे। उन गेला वो बात मारे है, तू के खंडेराव बतला ले, तू इतने मैं एक बार इंद्रपुरी नगरी देख आऊं। कहा महाराज देख का उन्हें। हाँ, हाँ। इसी तो बात है ना। हाँ, इन्हें संभाल लो चाचा, तू बढ़िया बात छेड़ेगा ये। कैसे यो डूब गया ना बीच में। हाँ। ना चल रहा है। हाँ, जाऊँ संभाल दे भाई। संभाल लिया। ये बार तो रसाया है। हाँ। हाँ। न्यू बोला, हांडता, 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 कई मकाना में घर एक जमा खुले कुआड़ पड़े, रे बस धोरे लुगाई बैठी। हाँ। और दो छोटे छोटे बालक बैठे। हाँ। लखाया रे बोला, सारे मेरे हरे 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 दिखो और वो उक्षा। ओ बोला, तू जमाए सबका चाचा भाई, तू तो जमाए मरण हो रहा है। हाँ। क्यूकर, के हाल है तेरा? हाँ। तू कित आया भाई? बोला, मैं तो भाई सूं तो मृत मंडल का। हाँ। बोला, फिर इंद्रपुरी नगरी में स्वर्ग में के करे तू? हाँ। बोला, मेरा भी नंबर पड़ गया भाई, थारी दया तै। अच्छा। वो भी काच काट रहा की। हाँ, बोला, तू क्यूकर मर रहा है? न्यू मैं तेरी मर्ज बता दे। अरे बोला, इसे ढाल पूछे के मृत मंडल में रहने वाले भाई, तू किमें कर देगा जाबता? हाँ। अरे बोला, फूफा बताया है तो जाबता करूंगा। हाँ। किमें करूंगा तेरा, बता मन्ने। हौसला देवा है। हौसला देवा है उसने। अरे वो भाई आ गया बाहर। यूं बोला, ले भाई, आ गया। आ गया कि मेरे हर बोला, तुम तो डेढ़ मेरा आनंद हो रहा है। कत्ती हरी कला हो रहा है, मरया नहीं है। बोला, ना भाई जी, यूं तो हूँ। बोला, के बात? बोला, बस इब घणा ही हाण ना लावा, सेठ जी बता दे मन्ने, के बताना चाहो है? बोला, के बात? बोले, इंदर आओगा ना मेरे धोरे। हाँ। हाँ? और धक्का लग गया। हाँ। वीर विक्रमाजीत का धक्का लग गया कि इंदर आओगा तेरे धोरे? हाँ। बोला, हाँ, मेरे धोरे। और बोला, फिर? अरे बोला, मन्ने भी न्यू कहेगा, चाल। हाँ। और मैं यूं गोली हो जाऊंगा। हाँ। बोला, अरे भाइयों, या स्टोरी कहीं नहीं सुनी होगी, मैं चाचा पर दूसरी बार सुन रहा हूँ। मैंने शुरू में महसूस हो गया था, या इस सांग का एक हिस्सा है यो। अर इसे को कोई गानिया नहीं सुनांदा, इनने मांगेराम जी आप सुन रखी है। सांगिया धोरे तो पा सके, भजनिया धोरे नहीं पावेगी। ना, सांगी भी कौन करते? हाँ। वो तो उससे के टेम में होगी। मांगे के टेम। मांगे के टेम में। फिर ये सांगी के तो करया ही कौन करते, बम्बे वाले ने करया यू। अच्छा, यो पार्ट, यो। यो पार्ट। फिर उड़े म्हारे समझ में ना आई उसकी, वो बिचल गया। हाँ। कुछ नहीं कहा। के था, सूरज कौर? हैं? ना, सूरजपुरी। वो सोजपुरी। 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 हाँ, वह खंडेराव परी थी, आगे सोजपुरी के उस खाने में, हाँ, स्वर्ग लोक में। स्वर्ग लोक में। हाँ। ते इंद्रपुरी नगरी का आगे स्वर्ग लोक, सोजपुर नगरा। सोजपुर नगरी चालां है बापा। अच्छा। और वहां की लड़की का नाम से उस राजा की का, सोजपुर राजा राजकुमारी का, सोजपुरी लड़की। सोजपुरी लड़की। सोजपुरी लड़की। सोजपुरी लड़की के धोरे चालांगे बापा। हाँ। या सारे भाइयां ने सुननी भी चाहिए, तने बतानी भी चाहिए। हाँ। इनको भाई यू बूढ़ा है मेरा चाचा। हाँ। और यू इनको बूढ़ा बेरा ना उल्टी उल्टी कहे, सुल्टी सुल्टी कहे, बस सुना दे इसकी भी ये। या बात सुन लो भाइयों। ते वो भाई न्यू बोला, मन्ने ले जाएगा। हाँ। न्यू बोला, रे फिर एक काम कर ले, क्यूकर ले जाएगा? बोला, पूंछ पकड़ाया करे। घोड़े की। घोड़े की। हाँ। अरे बोला, मेरा यूं डर होगा, उड़े पकड़ दे, या लिकड़ गी तो गया भाई, ये छोर टल गई। हाँ। गया भाई, ये छोर टल गई। बोला, डेरू वाले की मुट्ठी डाल कालजा करे ना मेरा तो। इतने जाऊँ पहुँचूँ इतने, हे राम, हे राम, हे जल देवता, मन्ने बचाइए। चाचा, हाँ। आड़े चाला पाड़ दिया। डेरे वाले की मुट्ठी की ढाल कालजा। कालजा करे और मेरा। यो है ना, यो हार्ट है, यो दिल है। हाँ। यो भी इसे ही ढाल धड़क्या रै न्यू। अच्छा, न्यू। न्यू। न्यू जमा डेरे वाला की मुट्ठी की ढाल है। और डेरे वाला भी न्यू करया करे, न्यू चल्या करे। और काम्बे भी न्यू करा। Dead, dead, dead. तू भी डेड, मैं हम भी डेड, बजानिया भी डेड, सुननिया भी डेड, कुहानिया भी डेड, कहनिया भी डेड, हम डेड। तो या डेरे वाला ही मुट्ठी है। हाँ। तो बोला, भाई, एक काम करे, हाँ। तू छोड़ ओढ़ दे। हाँ। बोला, अच्छा। बोला, हाँ। फिर वो इंदर आंदे कह दिए, ले, मैं भी ओढ़ दूँ, मन्ने भी दे दे, पट्टा टूट्या। वो भी लौट गया भाई। हाँ। अरे भाई, वो ओढ़ के छोड़ रही, इतने में इंदर महाराज आ गए। हाँ। रे बोला, के करे कप्तान? हाँ। बोला, जी क्या कप्तान? जी लिकड़ गया। जी लिकड़ गया मेरा तो। के बात? बोला, ताप चढ़ गया जी, मरूं सूं, मेरा तो बोल काम गया आज। अर भाई वो नक्शा बनांदे रो, बोला, भाई सच में गड़बड़ है इसके तो। हाँ, कर गया ड्रामा। हाँ, ड्रामा कर गया। बोला, अरे के बात है? म्हारे तो जी एक रिश्तेदार आ रहा है, बोला, यू जागा चले जांदा हो तो बाकी टाल कर दो तो। वो बोला, हमने माणस चाहिए सेवा करनिया। हाँ। घोड़े नवा पिला दे, सुथरे ढाल चरा दे, हमने के करना हो रे? हाँ। बोला, बस तो ले जाइए, म्हारा रिश्तेदार है। फालतू। फालतू। और उसने भगाया हुआ वो चादरा तार के। विक्रमाजीत तैयार कर दिया। तैयार कर दिया। हाँ। और विक्रमाजीत बोला, महाराज, मैं चालूंगा। हाँ, तू तो बोला टकटा, सेवा अच्छी करिए। हाँ। बोला, खूब जी, आपां तेरी भी कर द्यां। अरे बोला, मेरी तो हो रही है, तू घोड़े की करे। हाँ। बोला, इब तो जाना, दाना तरा के चार कर रखे, चल। हाँ। खोल लिया। खोल के भाई जाके बंदरगाह पर समुंदर में कुदा दिया। हाँ, कुदांदे बैठ के जलियर घोड़ा। जलियर घोड़ा। हाँ। ने बोला, पकड़ ले पूंछ। हाँ। ने बोला, फूफा, बाहर भी ना पकड़ंदा, कुदा ले जे पकड़ा हुआ है, कुत्ता रही दो। ऊपर बैठा लेना। सच्चा है, डर रहा है, बोला, तू ऊपर बैठा लेने। बोला, अरे, पूंछ पकड़ ले, दूसरी बात से। हाँ। बात खराब भी कर रहा। तू अच्छा रिश्तेदार है, बोला उसका। उन्होंने तो भाई दिए मेड़े। बोला, मैं कोला छोड़ दूं, सात समुंदर के से आठा पार जाओ, यूं ससुरा, मैं ना छोड़दा। हाँ। वो तो जलियर था, फट दे इजाज की ढाला तैरया करदा। तर गया। जाके सूझपुरी अपने तैयार बाट देख रही, का चमड़ी वार कर दी, के बात से खेलना था। अरे भाई, रोज जाया करता, रोज हार जांदा। और घणे उसके इंदर बन के गया, को सुरेश बन के गया, को ब्रह्मा बन के गया, को ब्रह्मी बन के गया, जड़े गलेट लाग रही। हाँ। बोला, एक मैं न्यू ना जाऊँ जी, आप तो खेल लोगे। हाँ। वो तो भाई न्यू छोड़ जाए घोड़े ने बांधा है छां में। उड़े कैद। अरे उड़े देखे तो भरी है कैद। हाँ। अरे बोला, तुम के करो हो जंगल में? बोला, रे तुम टहल जाने। बोला, के बात? नाड़े घेर दी तन्ने भी। हाँ। अरे आ जाएगी भाई, एक लुगाई है, रखाई बेटी। हाँ। और उस गेल जो हार जा वो कैद। ओ कैद। हाँ। इंदर ने छोड़ा है क्योंकि वो सोरग का राजा है। हाँ। ने बोला, भाई देखी जाएगी भी, तो बाहर फंसे हम भी। हाँ। वो आया उड़ा है ढूंढ के कैद में साची पड़ी। वो लखाई, रण तो तेज था भी, वीर विक्रमाजीत था। ने बोले, नहीं महाराज, आज तक बुरे क्यों नहीं आए? अगर ना, ये तो मेरा घुड़साल का रिश्तेदार है, सेवा करेगा घोड़े की। हाँ। बोले, अच्छा। बोले, के सेवा करेगा? मन्ने तो यूं कि मैं इस कारण तेज लग गए। आगे आपकी खुशी है, आपने पिछाणे कोन्या फिर। इतनी तो कहेगी वा। बोला, चलो खेल, भगाए पासे। और दो तीन पाले हम जान दिए, भिलोए दिया, वो रोज भिलोए दी उसने। सिर पै हाथ धर के खड़िया हो गया, हारी होगी भाई। बोला, बस इतना ही माजना था महाराज तेरा। बाहर आके शेर हो जा। और बोला, तू फिर शेर बने उड़े। बोला, एक बाजी मन्ने दे दे। विक्रमाजीत कब है? हाँ। इंद्र ने? इंद्र ने। अक मन्ने भी खेल लेंदे। मन्ने भी खेल लेंदे। रा बोला, तू बोला, इसी घुड़की क्यों गाला लगदा? तू रोज जा रहा, मार गया, तो के बट्टा लग गया, मैं तो तेरा नौकर हूँ। हाँ। मैं तो घोड़ा ही पूंछ पकड़ लिया हूँ मेरे, अरे, ईसा की मेरे के बिगड़े है? वो रोज आली और सुना दी। हाँ। बोला, तू रोज जा रहे रे। हाँ। बोला, तन्ने के बेरा? बोले, रानी के है? और रानी के पुट गुआरा लड़िया के, मन्ने तो ना कही। हाँ। यू तो किमे और किमे है। हाँ। ओहो, फिर क्या न खोले थी वा भी रानी की? हाँ। खेलना पड़ेगा इस गेल तो। हाँ। पहले तो वो नाटे थी, बोला, तेरे कैसे मर्द के गेर रखे जेल भर के। हाँ। तू चला जा, किन्नर गंधर्व रे रुखाले, आड़े होश, आवे से होश भर के। हाँ। तेरे कैसे मूर्ख तो मन गेर दिए जेल भर के। हाँ। क्यों मरे है तुमने आई? हाँ। ने बोला, ले, मैं भी उनने में खा लूंगा रोचड़ी, हाँ। पर तेरे गेल ना तो खेलूंगा। हाँ। तू बिलाई ढाल की परेड ने लाग री चेपणे। मेरा के बर्दाश्त सै? फिर जमाई जितगी को रही दुख में। पट दे रहा है, बोला, "भाई, आ जाओ, तौले है, खड़े हो तो मैं आज तो मैं सात समंदर पार जा रहा हूँ।" वीर। हाँ। नौरतना ने बोला, "भाई, आज तो तुम भी आ जाओ, सारे आओ।" हाँ, बला गेल पाला है। हाँ, आज तो बला गेल पाला पड़ गया मेरा। कोई ऐसा किम्मे करियो, कोई ऐसा किम्मे करियो, पाँच चार जने तुम आ जाओ और पाँच चार जने तुम भी आ जाओ। हाँ। बोला, "भाई, कईयां ने भेज दिया?" बोला, "आ जाओ बस।" हाँ। आए, बोला, "बोल।" बोल के देखो। जताओ। चिप है। हाँ। इंदर की कांच काट के गिर हड़े मुद्दा। हाँ। और जाके जेल देख्या वो। ठाडी भर रही है, 360 पड़े हैं खेलनी है। अर आज बोला, "आज इसकी बाण के लठ दिया, तो तेरी बहू नहीं बना जा तो हमने भी कौन जानेगा, हमने खंडेराव परी बना दी तेरी जानते हैं।" अरे, बचना मां। हाँ। ओ भाई लागे खेलने। बोला, "ले राणी साहिबा, पहले तू गेर है कि मैं गेरूं?" बोला, "पहले तो अपनी होश संभाल, हाँ। मैं राणी नहीं हूँ। हाँ। मैं लड़की हूँ सोजपुरी।" हाँ, लड़की सोजपुरी। हाँ, मैं लड़की हूँ सोजपुरी। राणी जब बण्या करे जब किसी के ब्याही जा। हाँ। मैं कुंवारी हूँ। हाँ। मैं एक श्रीमती नहीं हूँ। हाँ। श्रीमती जब बण्या करे जब हाँ, ब्याही। मिस है, मिस है। हाँ, मैं तो इब्बे जमाए न्यू की न्यू गोब हूँ। हाँ। और वीर विक्रमादित्य बोला, "इन गोबां की बेबे को डरूं मैं।" हाँ। ले, तू भी हो तगड़ी। पासे सही पड़ने चाहिए। हाँ, हाँ, बस। ले बोला, "पासे सही पड़ने चाहिए, मार डां।" हाँ। वो बोला, "पहला तू गेर ले।" ना, बोला, "पहला तू ही गेर ले।" हाँ। तू फिर कहेगी, "तन्ने पहला गेरे, फलान गेरे, पहला तू ही गेरे।" उसने तो बगाए बगांदे काणा छोड़्या, सारे मुद्दे अलट पलट डटल। वो अड़ा रहे हाथ। वीर। वीर नौरतन। हाँ। नौरतन तो हालणे कोन देने। हाँ। सब थे वो तो। वो तो कति भी ना हालण दे, कर दिए वो न्यू। अर वो न्यू, जो कोई टिंड का नहीं बखरा लखा करे, न्यू लखाई गए। कदे भी ना पड़्या यू डां तो। यू इसमें रोल है कि मैंने कि मैं। हाँ। बोला, "दूसरा गेर ले, न्यू पछतावा क्यों रखे है? लखावे ना।" ना बोला, "या तो तेरी बारी आगी, इब तो के डूबूंगी जी, मेरा काणा ही पड़ गया, मैं दूसरा क्यों कर गेरूं?" बोला, "दे भी ना गेरे, तो हम गेरांगे, म्हारी देखी जाएगी।" जय भाई वीर, जय वीर, नौरतन भला करे, मार्या बड्डा ठा के बेटे चो, जान गया आड़े ना जा भगवान, और ना आड़े और कोई इंदर है। हाँ। आड़े वीर रतन काम करेंगे, क्या न तो विष्णु ने काल करे, क्या न भोले ने, क्या न ब्रह्मदेव ने। आड़े तो बोला, जय वीर, जय नौरतन, आड़े छतरी काम आवेंगे। हाँ। वो छतरी काम आए भाई। हाँ। उड़े जो अड्डा जांदा दिखे था, वो भी सीधा पूरे 25 पो 12 मारी। हाँ। अर वा लखाई 25 पो 12 है, बिलोई दी। पहले डाम में बिलोई दी। ये 25 पो 12 पे तो दूसरा फेर बगाना। उसने ठा के फेर बगा दिया, फेर अट्ठा, फेर बगा दिया, फेर च्यारी। बोले, "बोल, के लाओगी हो रे?" बोला, "मैं लाग गई, कुछ नहीं लांदी।" बोला, "के बात?" "या शर्त थी को मन्ना राज है।" बोला, "उससे की पत्नी।" हाँ। बोला, "कितनी अगन रखूंगा?" जो से दो जाऊं आए पत्नी। दो उड़े है, शाम दो और खड़ी हैं। हाँ। एक तो बोला इंद्र की नगरी में बैठी है। हाँ, खांडेराव। खांडेराव है। और बोला, "उसके ही धोरे तने चालना पड़ेगा, इब जब मेरी पत्नी बनेगी तो।" हाँ। खड़ा हो गया तो। बोला, "खड़ा तो मेरे जी ने हो गया, क्या बचा लांगे?" बोला, "यू इंद्र ठाडा, हाँ। दे जाएगा हमने।" हाँ। वो तू सोचना मना। अरे प्लान करें। चलांगे। वो लेगी ना उसने फेर उड़े से। बोला, "महाराज जी, नौकर की साख से एक बार घोड़े चाहिए, डाल आऊं।" देगी मीठी गोली उसने। जाके बोली, "मैं तो तेरी बहू हूँ।" उसने कोनी ला दी, उसने छोरी चोद दूर ना करे जकरा, यो हाँ। मेरा दादा गढ़ है। हाँ। यू हांडे तमने बहू बनांदा। इसने न्यू तो कोना बेरा तेरा पोता आ रहा है, और बताइए ना। उड़े होगा फैसला आज, उड़े स्वर्गपुरी में चाल गए। इंद्रपुरी नगरी चालांगे। बोला, "इसने क्यों करे मना पाने बैठा?" बोला, "बिठा होगा, बिठा क्यों नहीं?" बोला, "इंद्रे।" "हाँ जी देवी जी।" बोला, "साइड जे ही कर स्टार्ट। अर मन्ने बैठा।" अब बैठ ली। बोला, "मन्ने बैठा लो रे।" हाँ। हाँ, ससुरे नौकर पूंजड़ पकड़ ले। हाँ, हाँ। अर वा बोली, "अच्छा, बेवकूफ से नौकर बताओ मेरे पति ने तो।" उन्हें अपना लत्ता जो ले रही थी वाड़े गए, हाँ। उठा के न्यू करके न और पकड़ा दिया। बोला, पूंछ पकड़ रहा था, पूंछ पकड़ रहा, बोला, "दाऊ लपेट ले इसने, कदे उकसूक हो जा। यू तो अपना राजी, हम अपना राजी। एक बो उड़े तई पहुंचाने हम तो बस।" उड़े जांदे इंद्रपुरी नगरी में रे भाई, लिकड़दे हैं बाहर। बोला, "चाल, उड़े पहले फलानी जगह चालांगे, लिकड़ी से।" बोला, "ना, मेरा के काम तेरे गेल्या? तेरा तो पाछा टेक रखा, रोज रहा हूँ, तेरे गेल्या मैं के करूँ? मेरा तो यू मालिक से।" खुलासा कर दिया। खुलासा कर दिया। ओ तेरी के, इंद्र की जब हुई कबरी कबरी आंख। बोला, "भाई, तू कौन से?" बोला, "मैं घोड़े की सेवा करनिया।" बोला, "भाई ना, यो तो चाला हो गया।" हाँ, और के में है? और के में है? हाँ। इतने में आए खांडेराव, देख कर सर दी हाथ करना आगे, बोला, "इंद्र देवता आ जाओ।" ओहो, फिर तो इंद्र बुला लिया भाई, वो और इधर उधर जा रहे, देखा था, बैठा था, वो भी आ गया। बोला, "तो भाई इंद्र जी ने ठठा लिया इसने।" तो जांदे उस पर डटिया ना गया, के कहे है? ओ देखी, तू मेरे बाप बराबर लागे से। तू मेरे बाप बराबर लागे। फिर देख ले, कदे गड़बड़ हो जा। मैं इस साइड का ले लूँ, बढ़िया बना लूँगा। या एक कदर रागनी है। हाँ। तू मेरे बाप बराबर लागे से। हाँ। मैं तेरे पोते की बहू हो पिता। और कितोड़े होना है कि मैंने गाड़े बैठा रहूं? हाँ, ठीक बैठा। हाँ। यू वीर विक्रमा जीत भूप से, इसकी कर दो आज माफ खता। बाप बराबर लागे से, मैं तेरे पोते की बहू हो पिता। यू वीर विक्रमा जीत भूप से, इसकी कर दियो माफ खता। यू गैरां के दुख दूर करया कर, ओहो। जब ते सुरत संभाली से। भटियारी का पूत बचा दिया, अमर कंवर की बाली से। यू साम धाम की कर छुटवावणिया, हाँ। रत्ना कौर घर आली से। मैं भी इसकी चमक चांदनी, मेरे चमन का माली से। मैं भी इसकी चमक चांदनी, यू मेरे चमन का माली से। या बात खांडेराव का है कि वह सोजपुरी का है? खांडेराव। खांडेराव का है। खांडेराव। हाँ। देखे, मैं भी इसकी चमक चांदनी, यू मेरे चमन का माली से। भौंरा बन के चूसेगा, यू भौंरा बन के रस चूसेगा, दरवाजे पर धरिया पसा। वीर विक्रमा जीत भूप से पिता, इसकी कर दे माफ खता। मेरे बाप बराबर लागे से, मैं तेरे पोते की बहू पिता। वीर विक्रमा जीत भूप से, इसकी कर दो माफ खता। किले में जहरी नाग मार दिया। घणा जहर का था, किसे पर मरया नहीं। साम धाम की कर छुटवा दी, मासा भर भी डरया नहीं। हाँ। मेरे पिताजी धोरै मैं भी ब्याली, कदम पछाड़ी धरया नहीं। हाँ। सोजपुरी ने ल्याया, सोजपुर से जीत के आज कदम यो उल्टा धरया नहीं। सोजपुरी ने ल्याया जीत के, दिल में शंका कोई करया नहीं। देखे, इन्हां साकित है, कौन सी मर्ज थी? सांकड़े चला था। हंसा था। हंसा थे। इन्हें हंसा की दे दे छोड़ हंसनी। इन्हें हंसा की ते तू दे दे हंसनी। और इब इसने आगे का रास्ता बता, वीर विक्रमा जीत भूप से, इसकी कर दे माफ खता। तू पिता बराबर से हो, तू बाप बराबर लागे से, मैं तेरे पोते की बहू पिता। वीर विक्रमा जीत भूप से, इसकी कर दियो माफ खता। अरे भाई, इंद्र के तो होश उड़ने हो गए। हाँ। अगर है भाई, ये तो अच्छी बनी या तो। एक बाबू दिखाया था ना। हाँ। गंधर्व सेन। गंधर्व सेन। इसकी कर दियो माफ खता। कली कड़े ही रहेगी थी भला। चौथी रह रही है के? हाँ। इसकी कर दो माफ खता। 20 साल की मैं बाट देख री। हाँ। देखे पिताजी, 20 साल की मैं बाट देख री। हाँ। कद उज्जैन शहर में ब्याही जा, उड़ै गीता गायत्री भजन होए, मन्नै सारी बात सिखाई जा। हाँ। देखे तोते की तरियां मैं भी पढ़ूंगी, उड़ै ज्यादा करी पढ़ाई जा। यो वीर विक्रमाजीत उड़े का सारी कथा सुनाई जा। हाँ। मैं दोनों बख्तां जा माथा टेकूंगी, मैं दोनों बख्तां माथा टेक्या करूंगी। जित म्हारे गुरु लख्मीचंद की चिणदी चिता, वीर विक्रमाजीत भूप सै, इसकी कर लो आज माफ खता। ये सुणनिये बता देंगे या किसने गाई है और यो खुलासा किसने करया है। हाँ। इन पे बूझ लें। हाँ, ये भी इन पे कोड पे बूझ लिए। हाँ, ये बता देंगे।